सुप्रभात, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल डोमन सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, सवेरे के अभी 9:30 बजे थे, सब झन ला प्यार भरा गुड मॉर्निंग। कैसे हो संगवारी हो? आशा करत हन सब स्वस्थ और मस्त हो। तो संगवारी हो, आज के वीडियो में बहुत ही सुंदर से मजा आने वाला है। तो संगवारी हो, वीडियो लाइक सब्सक्राइब कर देना। तो संगवारी हो, आज बहुत सारा काम बूता हो चुके है। तो संगवारी हो, आज सब कार्ड वार्ड मन तो बंट चुके हैं, कुछ कुछ कार्ड बचे हैं और ठीक है, लास्ट है। और आज से हमारे यहाँ छट्ठी बचिस वही करीबन 13 से 14 दिन करीबन, ठीक, 14 दिन। तो ये आज ही मतलब फाइनली कार्ड वार्ड ला बांटना है। तो बाकी झन तो सब अपन अपन काम बूता में मस्त है। तो चलो वीडियो के आनंद लेत हैं। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अभी मैं ऊपर आहा खोइला भाजी सुखोए बर, नहिया भाटा खोइला और सेमी खोइला धर के आहा संगवारी हो। का का खोइला हे ते, भाटा खोइला, ये भाटा, ये अंजोर में नहीं दिखा संगवारी हो, एकदम धूप में। ये हा बरसात, एला मेले हा सेमी खोइला ला, सेमी ला माँ ले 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 किता, ये दे अब्बड़ घाम परत एकर पाई के। अउ भाटा खोइला माँ मन के हरा, अब्बड़ घाम करत ना, तेकर पाई के मैं ऊपर आहा। अउ ये दे चावल, नावा चावल हरा, लइका मन के चीला खाए बर हमर देरानी धो हे। अब ये दिन में अच्छा घलोक लागथे। एकदम मोला खांसी आथे, एकदम, मतलब मोर तबीयत खराब रहिस संगवारी हो, सर्दी खांसी बुखार रहिस हे, अभी ठीक नहीं लागत मोला। सेमी खोइला करेन संगवारी हो, बरसात दिन में बहुत बहुत अच्छा लगथे एला। एला दार में रांधथे, अउ मसूर में भी रांध सकथे, दार में भी रांधथे। कई झन मन ह, कई झन मन खाथे अउ खाए घलोक नहीं, काबर आठो का 12 महीना सब्जी घलोक मिलत ना, तेकर पाई के खोइला ला पसंद नहीं करे हमर मन घर, हमन खा लेथन। अउ भैया जी घलोक असकटाथे ना, खाए बर नहीं खाओ कथे, तेकर पाई के मोर मन रहिस ना त मैं ले हा। अउ असाढ़ सावन में अच्छा लगथे, खोइला मन ला खाना चाहिए, सब खोइला के करना चाहिए कथे। सेमी खोइला, गोभी खोइला, अउ भाटा खोइला, सब खोइला। ये दे संगवारी हो, हमर सेमी कैसे लगत हे कमेंट करके बताहू। ये दे संगवारी हो, भाटा खोइला सुखवत हा मैं हा। ये दे, ये दे। बाबू नानी से काली लेके बाजार ले, कल बुधवार बाजार रहिस त। माँ ला अब्बड़ पसंद हे खाली भाटा खोइला, मसूर खोइला, खोइलाच खोइला खाहूँ कथे ऐसे तो। हाँ, तुमन करथा धुनी करा संगवारी हो खोइला ते बताहू तुमन ह कमेंट करके, हमन तो करथन। चलो संगवारी हो, मैं नीचे जात हूँ, काम बूता करबो। ये दे, हो गे बूता ह मोर। चलो नीचे जाके मैं देखात हूँ का का बूता करबो न कर निकर। भारी बूता संगवारी हो, छट्ठी घर में रथे ना, त लीप बहार सब बूता करे लगथे, आदमी पूरा परेशान हो जाथे। छट्ठी छट्ठी कथे, एक दिन के छट्ठी, अउ काम ह हफ्ता भर के, महीना भर के, महीना भर ले करत रहे संगवारी हो बूता काम ला। चल पर ए संगवारी हो, देखा सब पूरा साफ सफाई चालू हो गए हे दे। बर्तन बर्तन सब निकल के, झोला झंखड़ा मन ह एदे, एदे टीवी, टीवी ल कैसे कर दे हे, इसने सुता दे हे एदे। एकर टिकावन के बेसिन हरे एदे। सब लग गे हे बूता काम में संगवारी हो एदे। दीपावली बर एकर रूम ह पोता नी रिहिस ना, तेकर पाई के अभी पोतात हे मन ह। बाबू के छट्ठी ल देखत रिहिस ना, तेकर पाई ऊपर के नहीं निकाला, ओहे मन ह। ए बूता करे छोड़ दे, बैठे ही दे। अब हाँ देख, आइए दे, मशीन है, रखा दे, मशीन। है? मशीन है, आते दे। ए रे, हमार देवर है, लिखूं का है, बेचारा है, मतलब, यही है, लिखथे, मतलब, पोतई काम में जाते हैं। पोतैया है। पोतैया है। बेचारा। नगा पोतैया। मशीन में लिखूं का है। त बने रहा हमर वीडियो में, लिखी ना त मैं देखा ला हूँ संगवारी हो कैसे लिखथे तेला। अरे मुँह चपक दे, तो काबर चपके सो? ए दे माथा पिरात हे का? करसी नानची छोटे वाला। सर्दी धर ली तोला। त धोना नहीं धरे, कुछ संगवारी मन ला। घटे ना नहीं तेला बताहूँ। अरे। सब झन एक जगह थोड़ी ना रहिथे। बहुत है रहिथे। ये लगा के देखा थे। बटन चालू नहीं होय हे। अब्बड़ बुता नइ आ छट्ठी बर बिक्कट। त अब्बड़ हे। यही बात निमरा हे तहन। अभी त अब्बड़ छट्ठी। छट्ठी बर कपड़ा लत्ता तो कि नहीं, हमन तो बराबर नइ आ। त छुही माटी लीपबे, छुही माटी लीपबे, कथरी चदर कांचबे, है नहीं हो? त अब्बड़ बुता रहिथे संगवारी हो, नइ आ? त हमर काकरो घर होई नहीं, हम बेचारा हमर घर अब्बड़ रहिथे। नइ आ? अब्बड़ बुता रहिथे। अउ बुता के काम अब्बड़ हो जाथे, सिर्फ चावल बस निमरा हे, नइ आ? अउ आज ऊपर लिपत हे, पूरा नीचे म झारे बाहरे सब पूरा बुता बाचे संगवारी हो। काली ले हाल म ला झाड़हूँ नइ आ। ए पदोदी साइकिल हे। राम प्यारी हे। राम प्यारी हे। त भैया एकदम, एकदम मतलब एकर दिमाग ह अच्छा नहीं हे भैया के। आज बेच देती त राम प्यारी। बेच देती राम प्यारी तुम्हार। ओकर बदला का लेती? राम प्यारी बात का थे? हीरो होंडा लेबो, हीरो होंडा। भुन भुन मार। ले दा, बूम बूम लेवत रहा तुमन। अब भैया की हा आज चल चुपचाप दे रहा बेटा। त बने रहा संगवारी हो, मैं बुता काम करत हाँ। कभी नहीं करे त करके देख ना। आ त। कति ला? है? ये कहाँ रहा? कइसे लिखथे चल तो बता। एती बता, एती ला दीवाल। ए संगवारी हो, आज निपा गे दे। अउ रंग करही ना दादू, कइसने रंग करही? ये दे। मस्त दिखत हे, मतलब अउ पोताही, अउ रंग करही संगवारी हो, ये दे। बढ़िया हे दे। मस्त। अभी कई चमकत हे। कई चमकत हे। अच्छा दिखत नहीं? करूँ मैं? हैं? अच्छा। तो पेंट में नहीं करे। कामा करे ता? ला। हैं? त सांझ होगे संगवारी हो, मुर्गा ला कोंदू एकदम दिया बाती बारबो ना, सांझ के बेरा होगे हे। बत्ती पानी पा हे रे, मस्त दिखत हे। दादू बेटा का करत हे? चल मुला कोन? ए दे मतानू ह तिवरा फल निछत संगवारी हो, देखा। ए दे। कामा लुका दे, वहा दे। कहाँ ना? पिलू आगे। मोर पिलू आगे। नावा साग हरे, ए दे। हाँ, ए दे। नाने चना हे ना, नाने चना हे, छोटे छोटे असन। पर बीजा ज्यादा हे। कामा रांधबे ला, कामा रांधबे? मछरी में कहा संगवारी हो, मछरी में खाथे धुन नी खाए, कमेंट करके जरूर बताहू एला। मछरी अउ बटकर, नया। आलू नहीं बनाए, आलू में। आलू भाटा भी बना सकथे। आलू भाटा, बटरा। त सब चीज ना बेटा। सब चीज एक एक कन डाल के बना सकथे, नहीं है? सेमी बटकर अउ भाटा बरी करके रांध सकथे। अउ मन इछेर बइठ के वहाँ रे दोनों झन, तानू हो, ओकर पापा ह। अब मोर बोटरी खेलत हे, मोर भोकलू ह। माई ले वो, माई। आऊ। तो चल संगवारी हो, सांझ हो गे हे, दिया बत्ती बारहूँ, मैं मुड़ का भी नहीं करे हे दे, एकदम सांझ हो गे हे। आज पोतई करेन तेकर पाय कब टाइम हो गे, त वीडियो ला अतकी दूर रखथन संगवारी हो। एकदम सांझ हो गे हे।